जय जोहार संगवारी हो, कइसे आप सब? बढ़िया हो ना? हमन बढ़िया संगवारी हो। तो हमन देखो, कोई नहीं, ये देखो, आय? काला? रात के रही से बना। चना डोंगरी के गली गली में देखत हव, सरग निसैनी कस पूरा पानी बहत हेवय। बहुत बुरा हाल हेवय इहाँ के। तो सुबेरे के टाइम में संगवारी हो, तो ये दे हमन आ गए रूम में। ये दे भाभी मन कंघी उंघी करत हे, ज़्यादा वीडियो नहीं करे हैं संगवारी। रात के चुलमाटी के भी वीडियो नहीं बना पाए हवं, अंधेला भी रहिस हेवय अउ बच्चा मन परेशान भी करत रहिस हेवय अउ लाइट वाइट के प्रॉब्लम रहिस, त संगवारी हो देख सकत हो आप मन। तो ए हरे मोर बड़े भाभी, अउ ये समझत रहिस कि मोर फोटो खींचत के, कि अब पीछे में हेवय मोर मंझली भाभी, तो मैं तो वीडियो करत रही। अउ ये है तीसरा नंबर के भाभी। पापा, बने बने जीजा, जीजा, ए जीजा। हाँ। का सब्जी जीजा? आय? हाँ, अरे है मोर जीजा है भाई। अपन बेटी के ससुराल में आके दे सब्जी बनावत हेवय। कोई भी ऑर्डर ले सकत हो, ये मेरा आके कर से कृष्णा सोनवानी नाम से हेवय। लुका के रहे हैं। हम तो घरेच म हन भाई। काम करत हूँ। काम नहीं हे, आवत हो ना, निकाहे सुख होए के, अउ का करही हे? ये तेल ला चढ़ा ले, तो ओतका हरदी चुपर दे, तो बाना लू। बहुत अच्छा लगिस दाई, खेले हे त।